नाज़रीन, कंदकोट में 3 मुग़वी जी बाज़ियाबी लाइ सिंध मलाफ़ोम तरफ़ां 3 कलाकनि खां लॻल धरणो DSP जी ख़ातिरी बाबति ख़त्म कयो वियो। वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे ग़ुलाम रसूल मीराणी। जी बिल्कुल, कश्मीर कंदकोट में वधंदड़ बदअमनी ऐं मीराणी बिरादरी के 3 मुग़वियुनि समेत 6 मुग़वियुनि जी बाज़ियाबी जे लाइ हिन वक़्तु सिंध मला फोरम जे सॾ ते कंदकोट इंडस हाईवे फ्लोर मिल वारे हंधि जेको आहे त हिते धरणो आयो आहे ऐं धरणे दौरान जेको आहे रोड ब्लॉक करे जेको आहे हिते सवें जेके माण्हू आहिनि मला बिरादरी जा उन सां गॾोगॾु जेके मुग़वियुनि जा वारिस आहिनि उहे हिते हिन धरणे वारे हंधि जेके आहिनि उहे मौजूदु आहिनि। उहे मुग़वियुनि जी बाज़ियाबी जे लाइ ऐं वधंदड़ बदअमनी जे ख़िलाफ़ जेको आहे उहो सख़्तु नारेबाज़ी जेके आहिनि उहे करे रहिया आहिनि। हिन वक़्तु तव्हां ॾिसो पिया त हिते टायर साड़े करे जेको आहे उहो रोड ब्लॉक कयो वियो आहे ऐं रोड ब्लॉक हुजण जे करे जेको आहे सिंध बलोचिस्तान ऐं पंजाब ॾांहुं ईंदड़ वेंदड़ जेकी ट्रैफ़िक आहे उहा मुकमल तौर ते मुअतल थी वई आहे। अॼु छंछर जो ॾींहुं आहे, आख़िरी हफ़्तो आहे ईद जो ऐं हिन बाईपास सां लॻ जेको आहे हिकु मालपीड़ी जेकी आहे उहा लॻाई वेंदी आहे ऐं मालवंद माण्हुनि खे, ख़रीदारनि खे, वापारियुनि खे बि जेको आहे उहो सख़्तु मुश्किलातुनि जो जेको मुंहुं आहे उहो ॾिसणो थो पवे। ऐं हिन वक़्तु जेको ट्रैफ़िक मुअतल आहे, ट्रैफ़िक मुअतल हुजण जे करे जेको आहे हितां जे मुसाफ़िरनि खे ऐं हितां जी गाॾियुनि जे जेके ड्राइवरनि खे उहो बि जेको आहे मुश्किलात जो मुंहुं जेको आहे उहो ॾिसणो पइजी रहियो आहे। ऐं हीउ जेको धरणो आहे मुसलसल कुझु कलाकनि खां जेको आहे उहो जारी आहे ऐं हिन मौक़े ते जेको आहे त मुग़वियुनि जी बाज़ियाबी जे लाइ ऐं वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ ऐं पुलिस इंतिज़ामिया जे ख़िलाफ़ जेको आहे उहो सख़्तु नारेबाज़ी कई पई वञे। इन सिलसिले में जेको आहे सिंध मला फोरम जा जेके अॻुवान आहिनि जंहिंमें बशीर अहमद मीराणी, गुल हसन मीराणी, उन सां गॾोगॾु मुग़वियुनि जा जेके वारिस आहिनि मोहम्मद हसन मीराणी ऐं सां गॾोगॾु शेर मोहम्मद मीराणी ऐं ॿियनि जो जेको आहे चवणु आहे त हीअ कश्मीर कंदकोट ज़िलो कुझु ॾींहंनि खां वठी बदअमनी जी जेको आहे उहा बाहि में वरी रहिया आहे ऐं फुरूं, धाड़ा, चोरियूं, अगवा, क़तल जूं जेके वारदातूं आहिनि उहे रोज़ जो मामूल बणियल आहिनि। ऐं हिन वक़्तु जेको आहिनि कंदकोट कश्मीर ज़िले जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां जंहिंमें घोंसपुर ऐं दुरानी महर थाणे जी हद मां 3 मीराणी बिरादरी जा माण्हू आहिनि, सां गॾोगॾु ॿिया जेके आहिनि 6 मुग़वी जेके आहिनि उहे हिन वक़्तु ताईं जेको आहे उहा पुलिस उन्हनि खे बाज़ियाब न कराए सघी आहे। रोज़ जेको आहे उन्हनि वारसनि खे सखणा दिलासा ॾिना पिया वञनि ऐं मीराणी बिरादरी जा जेके मुग़वी आहिनि उन्हनि मुग़वियुनि खां वारसनि मूजिबि जेको आहे त लखे रुपया जेकी आहे उहा भुंग तलब कई पई वञे। मीराणी बिरादरी जा माण्हू चवंदा त असां पोरियत क़िस्म जा मज़दूर क़िस्म जा माण्हू आहियूं ऐं असां लखे रुपया भुंग किथां आणियूं। हुननि जो इहो चवणु आहे त पुलिस इंतिज़ामिया नाअहल थी चुकी आहे ऐं पुलिस इंतिज़ामिया मुग़वियुनि जी बाज़ियाबी जे लाइ कख भञी जेको आहे उहो बीणो न आहे कयो ऐं पुलिस जो जेको किरदारु आहे उहो बहितर नथो नज़र अचे। हुननि जो इहो ई मुतालबो आहे त हीउ जेको धरणो आहे मुग़वियुनि जी बाज़ियाबी ताईं जेको आहे उहो जारी रहंदो ऐं हिन वक़्तु जेको हीउ धरणो आहे मुसलसल जारी आहे ऐं हिन वक़्तु जेको आहे त पुलिस जा जेके अमलदार आहिनि उहे बि हिते पहुतल आहिनि ऐं हितां जे जेके आहिनि धरणे वारे हंधि जेके मुज़ाहिरीन आहिनि उन्हनि जे अॻुवाननि सां ॻाल्हियूं जेके आहिनि मुज़ाकरात जेके आहिनि उहे जारी आहिनि पर हिन वक़्तु ताईं उहे मुज़ाकरात कामयाबु न थी सघिया आहिनि। हिननि मुज़ाहिरीन जो इहो ई चवणु आहे त जेसिताईं असांजा मुग़वी बाज़ियाब न थींदा ओतिरे ताईं हीउ धरणो जारी रहंदो। जी।